नमस्कार प्रणाम। हम ही रंजन, साथ में बानी विकास सिंह जी। नमस्कार प्रणाम। रउआ लोग के फिर से स्वागत बा भोजपुरिया एक्सप्रेस और भोजपुरिया बतकही पर। आज के जौन चर्चा हुई, ये चर्चा बड़ा दुखद घड़ी पर चर्चा हुई। जैसे कि रउआ लोग के पता बा कि पीके आर्यन जौन एगो गीतकार हमें आज पटना के मैक्स हॉस्पिटल में एडमिट पड़े। काहे एडमिट पड़े, कौना रीजन से एडमिट पड़े, काहे वो स्थिति उनके साथे पैदा भइल, यह पर विशेष चर्चा हुई। तो सबसे पहले पीके आर्यन के कुछ बारे में बतावे के चाहतनी। जैसे कि रउआ लोग के बता दी कि पीके आर्यन जौन गीतकार बड़न, वो आज पटना के एगो मैक्स हॉस्पिटल में एडमिट बड़न। तो आज वो चीज़ पर बतकही हुई कि कौना रीजन से वो एडमिट बड़न, काहे वो एडमिट भइल हन, ओकरा पीछे के कारण का बा, ओकरा पीछे हाथ के कर बा ओजा तक ले उनका के पहुँचा देवे में। तो ए पर आज विशेष बतकही विकास सिंह जी के साथे हुई। विकास सिंह जी, जैसे कि पीके आर्यन जी बानी एगो भोजपुरी के गीतकार हैं। वहाँ के काम हटे गाना लिखल। कुछ दिन पहले एगो बहुत विवादित गाना जौन के लोकल पत्रकार लोग बना दिल रहल कि विवादित बा, वो विवादित गाना के गीतकार भी पीके आर्यन जी रहनी है। तो पीके आर्यन जी के जो विवादित गाना रहा ओकर बोल हम थोड़ा छोटा सा बतावे के चाहते हैं कि देवरा ढोड़ी चटना बा जौन गाना रहा एकर गीतकार रहनी है। गीतकार वहाँ के रहनी है। बढ़िया के बात बा, बहुत सारा गीतकार अपने बिहार में भोजपुरी जगत में भरल बालो जे एक से एक गाना लिखता। लेकिन यहाँ के ये छोटा पत्रकार लोग के जे हमारा के यहाँ लोकल पत्रकार लोग बा, वो लोग के नज़र में यहाँ के बहुत बड़का पाप कर दिल रहनी है। बहुत बड़का यहाँ के एगो मतलब गलत काम कर दिल रहनी है कि सारा लोग पहुँच के वहाँ के लगे अपन माइक मुँह तर सटा के वहाँ के इतना ना प्रताड़ित कैल हो, इतना ना वहाँ के नीचा दिखावे के कोशिश कैल हो समाज में कि वहाँ से ये चीज़ बर्दाश्त ना भइल हो। और बर्दाश्त ना भइला के नतीजा भइल हो कि वहाँ के तबीयत खराब भइल हो। वो हार्ट अटैक के सिम्टम रहा कि कारलक है, डॉक्टर से संपर्क कैला के बाद ही पता चली। लेकिन इतना ना वहाँ के प्रताड़ित कैल गई हो, वहाँ के आज हॉस्पिटल में एडमिट बनी। तो रउआ एक विषय पर का कहें कि यहाँ के पत्रकार लोग जौन वहाँ के साथे बिहेव बर्ताव कैले बाटे कहाँ तक ले सही बा? जी कहीं तक सही नहीं है। सबसे बड़ा चीज़ बा कि एक छोटे गीतकार पर ऐसा दुर्व्यवहार कैला चलो पत्रकार लोग जौन के नतीजा भइल कि जहर खैले है और जिंदगी और मौत से जूझ रहा बड़ा। ऐसे तो बहुत सारा कलाकार लोग, बहुत सारा गीतकार लोग गलत गावता, गलत लिखता लोग, लेकिन केहू पैसा से नहीं है। वह अगर पवन सिंह गा दिए तो केहू ना जाए उनका लगे, खेसारी जी गा दिए तो उनका गीतकार के लगे केहू ना जाए, अखिलेश कश्यप, कृष्णा जे भी गलत चीज़ लिखा था उनका लगे केहू नहीं जाए। खैर विकास जी, हम एगो बात कहे के चाहें कि जे ही मुहम्मद और माइकवा सटावत न, वो सही बात तो ई बा, सही मायने में बात तो ई बा कि ना वो सही बात बा कि ना पवन सिंह जी के लगे जाइलो, ना खेसारी जी के लगे जाइलो। अगर सही में पत्रकारिता रउआ करतनी, अगर रउआ लगे पत्रकारिता करे के तौर तरीका सही बा, सही ढंग से करतनी, तो जाई आज जाई। बड़ा बढ़िया मौका बाटे रउआ खातिर, बड़ा बढ़िया समय बाटे रउआ खातिर कि रउआ जाई आ जाके खेसारी लाल यादव जी से जाके पूछी कि देवरा प्रसादी चटना बा ई अश्लील नहीं खे, एकरा के समाज एक्सेप्ट कर ली, एकरा के स्वीकार करी का। तो जाई ना तनी अपन माइकवा लेके और जाके थोड़ा सा बतिया ली। जाई वो कृष्णा बेदर्दी जी के लिए जे गीतकार बनी है, गानवा के लिखले बनी कि देवरा प्रसादी चटना बा। जाम रउआ तो पहुँच गई हाँ पीके आर्यन के लगे, चंदन चंचल के पिता के लगे, पीके आर्यन के पिता के लगे, चंदन चंचल के भौजी के लगे पहुँच जाए बड़ी आसानी बा। लेकिन एकदम हम ही कहतनी कि सच्चा पत्रकारिता अगर रउआ करतानी तो रउआ जाई आज खेसारी के लगे, खेसारी जी के पिताजी के लगे जाई। रउआ जाएम ना जाएम एकदम हमरा पूरा पता बा कि रउआ ना जाएम, ऐसा का कबो ना करेम। रउआ तो एकदम आसान तरीका ढूंढतानी कि हमार व्यूअर बढ़ जास। अपना व्यूअर खातिर आज एगो मतलब एक आदमी के रउआ मौत के लगह तक ढकेल दिले बानी। एकरा पीछे के सारा रीजन, सारा के सारा कारण और सारा जिम्मेवारी ये लोकल पत्रकार लोग के जाता। जे भी उनका लगे जाके उनका मुंह तर माइक सटा के और यह पर क्वेश्चन कैले रहा कि ई क्या सही बा, ई अपना मम्मी के लगे सुन ले, अपना घर परिवार के साथ सुन ले
ये लोग के सारा जिम्मेवारी जाता आज हॉस्पिटल में भर्ती पड़ा तो क्या कहे के चाहे सबसे बड़ा चीज़ बा कि लोग पत्रकार नहीं खेलो, ये लोग एगो यूट्यूबर बालो, पत्रकारिता के नाम पे धंधा चालू कैले बालो, एगो छोट कलाकार के एगो गरीब कलाकार के प्रताड़ित करे काम करता लो। आज काहे नहीं खेलो जात खेसारी जी जौन गाना गौले बड़े जाए के चाहिए उनका पिताजी के लगे कि भाई तार लेके का ऐसा गाना गौले बड़े, कृष्णा बेदर्दी जी के लगे जाए के चाहिए, अखिलेश कश्यप जी लगे जाए के चाहिए जौन ऐसा गाना लिखत रहे, चाहे जे भी लिखत, चाहे पवन सिंह के राइटर भले, चाहे रितेश पांडे के राइटर भले, लोग ना जाइलो ऐसे कि जइला पर थप्पड़ भेटा लोग के। लेकिन लोग खाली प्रताड़ित करे के जानता लोग, खाली एगो छोट कलाकार के, छोट एगो राइटर के जौन कहीं से उचित नहीं है। नहीं, सवाल करे के भी एगो तरीका होके चाहिए। ऐसा बात नहीं है गलत गाना गौले रहा चंदन चंचल गलत ही लिखले रहा तो सवाल जवाब होके के चाहिए। लेकिन ऐसा ना हो कि उनका पिताजी के लगे चल जाए, उनका मातारी के लगे चल जाए, भौजी के लगे उनका चल जाए आ जाके वैसा सवाल करी, ये कहीं से भी उचित नहीं है, यानी ना होके के चाहिए। वैसे तो अगर रउआ लोग के पत्रकार बने के बड़ा ही शौक बा तो थोड़ा सा तौर तरीका सीख ली पत्रकारिता के। ये हमार रउआ लोग से निवेदन बा, सारा पत्रकार लोग से निवेदन बा कि एगो तौर तरीका सीखी, ना कि कोनो तरीका से कोनो तरीका से जाके केहू के लगे कोनो न्यूज कवर कर लिहल। एगो पत्रकार के ई रूल ना हो। पत्रकार बने खातिर बड़ा कुछ समय गवावे के पड़ेला, बड़ा कुछ सीखे के पड़ेला, बड़ा तौर तरीका से रहे के पड़ेला, जौन तौर तरीका शायद रउआ लोग के लगे नहीं है। खैर छोड़ी हटाई, ज़्यादा बात ना करें हम ये पत्रकार लोग के ऊपर। हम भगवान से प्रार्थना करें कि आज हमारे पीके आर्यन जी आज हॉस्पिटल में एडमिट बनी, वहाँ के स्वास्थ्य में सुधार होके और जल्दी स्वस्थ होके और आई हमनी के बीच में और नया नया गाना दी। और हम यह भगवान से प्रार्थना करें कि जल्दी रहुआ वापस आई हॉस्पिटल से और धनाधन, बिल्कुल धनाधन गाना लिखल स्टार्ट करी, कैसे कि अब बिहार के जनता जो भोजपुरी के जानता, सुनता, समझता और इंतजार करता। बहुत बहुत प्रणाम, नमस्कार। फिर से दूसरा वीडियो में हमने के मिलन सन, जब तक के लिए गुड बाय।